जोहार, आप सब मन के मैं आज देखाबो आसाम डिब्रूगढ़ के जगन्नाथ मंदिर। तो चला तो कोनो देरी नहीं करा के हमन आज के वीडियोटा हमन आरंभ करबो। तो এই যে দেখা डिब्रूगढ़ के जोनटा जगन्नाथ मंदिर, कितना धुनिया, कितना साफा चिकन से है ये मंदिरटा। गतिके এই मंदिर में आए के मनटा एकदम पूरा पवित्र हो जाए এরকম लागत है। যেটি इतना धुनिया साफ चिकन से राखे मंदिरটাকে। গতিকে जितना टेंशन, जितना दुख वेदना रहे मन में, वो सब दुख वेदना, सब टेंशन भुलाई के मनटा एकदम फ्रेश लागते। तो देखा कितना धुनिया से, कितना साफ चिकन से राखे मंदिरटाके। तो मैं ऊपर से थोड़ा नीचे के दृश्य भी थोड़ा मैं दिखाई देबो। দেখা এদিকে আরো মন্দির আছে সাইডে। এই যে हमार पार्टनर्स मन, हम सभी के संगे आए रही। तो आप सब मन भी कखनो न कखनो যদি समय मिली तो এই डिब्रूगढ़ जगन्नाथ मंदिर में जरूर जरूर आबा एक बार, যেহেতু बहुत धुनिया मंदिर। और मैं नीचे का थोड़ा दृश्य मैं थोड़ा दिखाई देती। हमन अभी थोड़ा भीतर ढुक के थोड़ा पूजा पाठ भी करे लगी, कारण हमन उतना दूर से आए हो, जखन यहाँ तो पूजा नहीं करके गए तो नहीं होई, ভাল नहीं होई ना। और এই দিকে দেখা নিচু দিকে ফিল্ড একটা है, फील्ड भी कितना धुनिया से साफा करके राखे। तो हमी ना भी ভিতরে ঢুকবই। ভিতরে ঢুকে তো ফটো শটো করে বা ভিডিও সিডিও করে नहीं देला। तो मैं देखबो, যদি सुविधा हो तो मैं भीतर से भी थोड़ा वीडियो करके आप सब मन के मैं देखाबो। तो যে ভিতরে ঢুক जाती चुपी चुपी मोबाइल लेके, যেহেতু यहाँ नोटिस भी लगाला है जे ভিতরে मोबाइल अलाउ नहीं है बोल के। और जे देखा पुजारीटा पूजा करत है। आज के वीडियो हमिन इतना में समाप्त करत ही। वीडियो যদি ভাল लगी तो लाइक करबा, कमेंट करबा, शेयर करबा और चैनलटा सब्सक्राइब करे के लिए नहीं भुलाबा। जोहार।